أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. اقرأ باسم ربك الذي خلق. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. هو الله الذي لا إله إلا هو عالم الغيب والشهادة هو الرحمن الرحيم. هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر. سبحان الله عما يشركون. هو الله الخالق البارئ المصور له الأسماء الحسنى يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحیم. معزز والدین، عزیز طلباء اور طالبات اور دیگر سامعین واجب الاحترام، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ سامعین محترم، سورۃ العنکبوت 6 رکوع ہم نے مکمل پڑھ لیے ہیں۔ اب ہم اس سبق میں سورۃ العنکبوت کا رکوع نمبر 7 شروع کر رہے ہیں۔ آئیے آپ بھی میرے ساتھ اس کو پڑھنے میں شامل ہو جائیں۔ سامعین محترم، یہاں سے سورۃ العنکبوت رکوع نمبر 7 شروع ہو رہا ہے۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ وما هذه وما هذه الحياة الدنيا هذه الحياة الدنيا إلا لهو ولعب لهو ولعب لهو واو دو پیش واو ہو لهو ولعب ولعب وقت کی حالت میں
व लाइब पढ़ेंगे। व इन दारल व इन दारल हमजा नून जेर इन, नून दाल जबर नद, दाल अलिफ जबर दा, रा लाम जबर वल। व इन दारल आखिरत व इन दारल आखिरत आखिरत लहियल लहियल हयावान लहियल हयावान। यहाँ पर वक्फ लाजिम है, ये आप देख रहे हैं, रुकना जरूरी है। लहियल हयावान लौ कानू लौ कानू यअलमून यअलमून। فإذا ركبوا فإذا ركبوا في الفلك في الفلك فإذا ركبوا في الفلك في الفلك دعوا الله دعوا الله مخلصين مخلصين له الدين مخلصين له الدين له الدين فلما نجاهم नून जीम जबर नज, जीम खड़ी जबर जा, नज्जाहुम फलम्मा नज्जाहुम इलल बर्रि इलल हमजा ज़ेर ई, लाम लाम जबर लल, इलल बर्रि इलल बर्रि इज़ा हुम युश्रिकून इलल बर्रि इज़ा हुम युश्रिकून लियकफुरू लियकफुरू बिमा आतैनाहुम बिमा आतैनाहुम वालियतमत्तऊ वालियतमत्तऊ यतमत्तऊ फसौफ फसौफ यअलमून फसौफ यअलमून। अवलम यरौ अवलम यरौ अन्ना जअलना अवलम यरौ अन्ना जअलना
अन्ना जअलना हरमन हरमन आमिनौ आमिनौ वयुतखत्त वयुतखत्त खत जबर खत ता जबर ता वयुतखत्तफुन्नासु आमिनौ वयुतखत्तफुन्नासु वयुतखत्तफुन्नासु मिन हौलिहिम मिन हौलिहिम अफबिल बातिली अफबिल बातिली युमिनून अफबिल बातिली झटका देंगे यहां पर युमिनून युमिनून वबिनिअमतिल्लाहि वबिनिअमतिल्लाहि यकफुरून वबिनिअमतिल्लाहि यकफुरून यकफुरून वमन वमन अज़लमु वमन अज़लमु मिम्मन इफ्तरा मिम्मन इफ मीम मीम जेर मीम मीम जबर मा मिम्मा मिम्मा नून फा जेर निफ मिम्मा निफ्तराहु मिम्मा निफ्तराहु मिम्मा निफ्तरा मिम्मा निफ्तरा अलल्लाहि अलल्लाहि मिम्मन इफ्तरा अलल्लाहि कादिबन कादिबन औ कद्दब बिल हक़्क़ि औ कद्दब कद्दब बिल हक़्क़ि बिल हक़्क़ि लम्मा जाअहु लम्मा जाअहु वक्फ की हालत में लम्मा जाअ पढ़ेंगे लम्मा जाअ अलैसा अलैसा फी जहन्नम अलैसा फी जहन्नम
अलैसा फी जहन्नम मस्वल्लिल मस वाव दो जबर लाम वल लाम लाम लिल मस्वल्लिल काफिरीन मस्वल्लिल काफिरीन लिल काफिरीन वल्लदीन वल्लदीन जाहदू वल्लदीन जाहदू फीना जाहदू फीना लनहदियन्नहुम लनहदियन्नहुम सुबुलना लनहदियन्नहुम सुबुलना सुबुलना व इन्नल्लाह लमअल मुहसिनीन व इन्नल्लाह लमअल मुहसिनीन। सामीन मुहतरम, अल्लाह के फजलो करम से कुरान हकीम की सूरत नंबर 29 जो हमने शुरू की हुई थी सूरतुल अनकबूत, वो यहाँ पर मुकम्मल हो गई है। 7 रुकू थे सूरतुल अनकबूत के, तो ये रुकू नंबर 7 जो अभी मुकम्मल हुआ है। इसके बाद इंशाअल्लाह अज़ीज अगले सबक में हम कुरान हकीम की तरतीब के लिहाज से सूरत नंबर 30 सूरतुर रूम शुरू करेंगे। मैं उम्मीद करता हूँ आप इसको गौर से सुनेंगे। अल्लाह रब्बुल आलमीन हम सबको कुरान हकीम को सीखने की, समझने की और अमल करने की तौफीक अता फरमाए। आमीन सुम्मा आमीन। أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم هو الله الذي لا عالم الغيب والشهادة هو الرحمن الرحيم هو الله الذي لا الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر
सुब्हानल्लाहि अम्मा युश्रिकून।